कि कहवा से आवेला पियरिया पियरिया लागल झालर हो ए ललना कहवा से आवेला सिन्होरवा भरल से नूर हो कि कहवा से आवेला पियरिया पियरिया लागल झालर हो। अभी आप देख रहे हैं सुमन फिल्म्स के माध्यम से। कहवा से आवेला पियरिया पियरिया लागल झालर हो ए ललना कहवा से आवेला सिन्होरवा भरल से नूर हो ए ललना कहवा से आवेला दुख पातरना अरे मई हरदिया दुख पातरना किया के मई हरदिया दुख पातरना के मई हरदिया दुख पातरना अरे मई हरदिया ले कमाना भैया ना अरे मई हरदिया ललना कहवा से आवेला सिन्होरवा भरल से नूर हो। और क्या नैहर से आवेला पियरिया पियरिया लागल झालर हो नैहर से आवे ला पियरिया पियरिया लागल झालर हो ए ललना ससुरा से आवेला सिन्होरवा भरल से नूर हो ए ललना ससुरा से आवेला सिन्होरवा भरल से नूर हो। आवेला सिन्होरवा भरल से नूर हो आवेला सिन्होरवा भरल से नूर हो। लेकिन भैया एगो सोहर बड़ा ट्रेंड करते बेरा हमरा बुझाता 2-3 साल से ट्रेंड करता यही तर्क बा कैसे कि ऐसन मनोहर मंगल अरे मूरता सुहावन सुंदर अरे सूरतान हो कि ऐसन मनोहर मंगल मूरता सुहावन सुंदर अरे सूरतान हो ए राजा जी ए राजा जी ए करे नु